नमस्कार टुडे समाचार में अपने सब गोटे के स्वागत है हम सपना समाचार शुरू करी धर्म परिवर्तन के नाम में आई रहा रकम मधेशी आयोग लेल सरकार के सुझाव देने मुख्य प्रशंसा मधेशी आयोग धर्म परिवर्तन के नाम में मधेश में रकम आ आई के रोक सरकार के सुझाव दलक है आयोग हालै राष्ट्रपति विद्यादेवी भण्डारे बुझेने आर्थिक वर्ष दुई हजार अठहत्तर के वार्षिक में धर्मना धर्मान्तर आ धर्मधनते नाममा आबल रकममा गृह मन्त्रालयकै निगरानी गर सुझाव दिलक आयोग सनातन हिन्दू संस्कृति अतिक्रमण आ धर्मान्तरण रोक समेत सरकार के सुझाव दिलकै बाहेक आयोग विभिन्न धर्मवलम्बीस शैक्षिक संस्था संस्थान सूचीकृत मूलधार मूलधारमा आन समेत अनुरोध केनेछ बलात्कार आरोप आरोपमा नन्त्रणमा रह क्रिकेटर संदीप सन्दीप के थप चार दिन हिरासत हिरतमा राख्नु राईको अनुसन्धान गर जिल्ला अदालत काठमाडौँ अनुमति छ वृत्त दिौशाला अनुसन्धान खत्तम नै भए कहिक सन्दीपको थप हिरासतमा राख बुद्द दिन काठमाडौँ जिल्ला अदालत सङ्ग बेर म्याद थप के अनुमति माग केने छ अदालत घटना अनुसन्धानको लागि सन्दीपको थप चार दिन हिरसतमा राखव प्रहरीको अनुमति देन सन्दीपको वकिल अधिवक्ता सरोज कृष्ण घिमरे जानकारी छन् प्रहरी ७ दिन के म्याद मांग के पर अदालत थप ७ दिन के म्याद देने आ रै दिन प्रहरी के प्रतिवेदन सहित उपस्थित होब कहल गेल हिनकर कहबाइ छ टाइट क्रॉस द ने आई मैप पर फेर्सो आइ तोरो प्रस्तुत कर अहिले पहिले जिल्ला अदालत काठमाडौँ सन्दीप ऊपर असोज चौबिस गते बिस गतेस गणना होइन सात दिन दिनको म्या थप के बाद असोज सताइस गते अदालत दोस्रो पाँच दिन म्या थप कल त बहादुर पाँच गते सत्र वर्षक नाबालिका बलात्कार केने आरोप लगेने के असोज बिस गते प्रहरी नन्त्रन्नमा असोज चौबिस गते अदालतमा उपस्थित गरौनेछ बालिका बाला छाने विरुद्ध भादो एक्ैसमा जबरदस्ती गर्ने कर्णिक आरोपमा काठमाण्डु प्रहरिवृत्त जाहेरी दिने देन काठमाडौँमा आइ तिन बाजि आठ भूकम्प के धक्का महसुस छ भूकम्प चार दशमलव चार म्याग्निच्युट आ सिन्धुपाल चौक केन्द्रबिन्दु गेल राष्ट्रिय भूकम्प मापन केन्द्र जानकारी दिएको छ भूकंप के बाद काठमांडू में रहल आदमी सब घर से बाहर निकल छह तो भूकंप के धक्का काठमांडू उपत्य का आसपास के दहाड़ी गोरखा काभरे में महसूस कह सरलाही के बागमती स्थित मिलन चौक में रहल एक ता सहकारी संस्था में सेवा केंद्र में दिन दहाड़े लूटपाट भ वो दिन भिनसर दस बजे दिस बागमती एक मिलन चौकमा सगुन बचत तथा ऋण सहकारी संस्था के सेवा केंद्र में लूटपाट लुटपाट भेला के प्रमुख लालबन्दी नगरपालिका दो जुटपानी निवासी करीब तिस वर्षक साजन कार्टी ऊपर लुटेरा समूह बोली प्रहार लूटपाट के प्रहरी जानकारी देने सैन भिनसर दस बजे दिस ही तीन तिन के समूह के पैसा देव धमकौल प्रतिकार केने बाद लुटेरा समूह गोली प्रहार केने घायल कार्की, के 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 कार्की के अनुसार लुटेरा सब भारतीय नम्बर प्लेट के मोटरसाइकल मे प्रहरी कार्यालय हरिवन जानकारी दिएको छ लुटेरा समूह चलेने गोली कार्की के पोखरा जाङ कोपमेन् लागल गोली लिक हरिवन स्थित सरस्वती सामान्य इलाज के बाद थप इलाज के इलाजकैले काठमाडौँ रेफर कैल काल अस्पताल के डाक्टर राजीव सह जानकारी अहिना लुटेरा समूह कार्ी कार्यालय खुजल संगे आक्रमण के घल शोधित सहकारी के कर्मचारी दिनेश श्रेष्ठ जानकारी दि इस गोटे भिन्सर कार्यालय खुजल सङ्गी आक्रमण केल घाइल के उद्धित गरे श्रेष्ठ कल कार्की के ब्याग मे पैसा ड्रो मे राखल गेला सब गोटे ब्याग ल मात्रे भागल प्रारम्भिक जानकारी से आयल लुटेरा समूह कि दिन साखा मे कार्यरत कार्ी के निगरानी केने आशंका रह मङ्गल दिन सहयोग लुटेरा समूह उहाँ कार्यालय आसपास आसपो घुमिरहल घटना सङ्गीत लुटेरा समूह दक्षिण दिन फरा स्थानीयबस् तिम्रोसब खोजी भएर आ घटना के अनुसन्धान समेत भयो जिल्ला प्रहरी कार्यालय सर्लाही जानकारी दि हरिवन में मुख्य कार्यालय सगुन सहकारी संस्था बागमती के मिलन चौक लालबन्दी ईश्वरपुर लग स्थान सदस्य कदस्य वित्तीय सेवा प्रवाह गर निर्वाचन आयोग राजनीतिक दल आ उम्मेद्वार आचार संहिता कार्यान्वयन के सन्दर्भमा सात बुन्दे निर्देशन लाभ दिभको पदमा रहल कतेको राजनीतिक व्यक्तित्व सब निर्वाचन प्रचार प्रसारमा सरकारी स्रोत साधन प्रयोग निर्वाचन प्रचार प्रसार गर कार्य भेला स सा आयोग सात बुन्दे निर्देशन निर्वाचनको स्वच्छ स्वतन्त्र आ निष्पक्ष ढङ्गस सम्पादन लेल सब राजनीतिक दल तथा उम्मेदवार उम्मेदवारसम्म आचार संहिता कार्यान्वयन कार्यान्वयनकरण निर्देशन दिल आयोग बुध दिन जारी के विज्ञप्तिमा उल्लेख रह अगन चार गते हो प्रतिनिधि सभा आ प्रदेश निर्वाचन के जिल्ला निर्वाचन कार्यालय सप्तरी के चारूटा निर्वाचन क्षेत्रमा समानुपातिक मतपत्र पहुचने निर्वाचन आयोग जिल्ला निर्वाचन में आनल गेल मतपत्र कडा के साथ के कंचन रूप शम्भुनाथ खड आजविराजमै स्थापना काल चारु निर्वाचन अधिकृत के कार्यालयको के हस्तान्तरण के जिल्ला निर्वाचन अधिकारी रमेश जोशी जानकारी चार लाख बार हजार चार सय पैँतािस मतद सप्तरीमा चार प्रतिनिधि सभा आठ प्रदेशसभा निर्वाचन क्षेत्र रह प्रत्येक निर्वाचन क्षेत्रके मतदाता सङ्ख्या दस प्रतिशतस बेसी मतपत्र निर्वाचन आयोग पठेने प्रावधान रहल सप्तरीके मुख्य निर्वाचन अधिकृत हेमन्त रावल जानकारी दिन मुख्य निर्वाचन अधिकृत के अनुसार मतदान में मतदान अधिकृत के खटेने तिन दिन पहिले मतदान स्थल में स्थलमा सहित के निर्वाचन सामग्री पठाव प्रावधान स्वास्थ्य तथा जनसंख्या राज्य मन्त्री हिराचन्द्र केसी डेंगू के संक्रमण पुष्टि भेट्छ डेङ्गु सङ्क्रमण पुष्टि भेला बज्य मन्त्री केसी मंगल दिन टेकु स्थित शुक्रराज सिफिकल तथा सरुवायोग अस्पतालमा भरना भए छ बितल शुक्रे सामान्य बोखार आ माथ दुखाइल समस्या देखल गेल केसी डेङ्गु परीक्षण करेने छे केसी के, के स्वास्थ्य अवस्था सामान्य समान्य र केसी के, के प्रमुख सचिव अमित शर्मा जानकारी देने से राज्य मन्त्री के, के दे रहल माथ दुख कमजोरी समेत महसुस भएर जस्या देखल निर्वाचन आयोग अगन चार गति हो प्रतिनिधि सभा तथा प्रदेश सभा सदस्य चुनावकाले प्रत्यक्ष एक करोड सैँतिस लाख मतपत्र छपा कल बुध दिन धरि एक करोड सैतिस हजार मतपत्र सम्पन्न भेल आयोग जानकारी दिएको छ मध्य प्रतिनिधि सभा दिश्व मतपत्र पचास लाख तेह्र हजार आ प्रदेश सभा दिश पचास लाख चौबिस हजार रहे प्रतिनिधि सभा दिश सलयान डोलपा रुबु जुङला कालिकट हु जाजरपोट डोलेख रुपुम पश्चिम सुर्खेत बाजुरा बझान डुटी दार्जुला बेतडी आ डेधुरा जे प्रत्यक्ष मतपत्र छपाई सम्पन्न भेट प्रदेश सभा के प्रदेशसभा सलियान डोलफा मुभु जुमला कालिकट हुम्ला जाजरकोट दोलेख रुकुम पश्चिम सुर्खेत बाजुरा बजह दाजुला बेतडी आ अछाम के मतपत्र छपाई सम्पन्न भेल आयोग जानकारी आयोग भरतपुरमा रहल जनक शिक्षा सामग्री केन्द्र लिमिटेडमा मतपत्र छापिल समानुपातिक निर्वाचन प्रणाली दिश कालखण्ड दोस्रो चरणको मतपत्र ढुवानी डुवानी शमेत काल जात पहिल चरण अंतर्गत प्रदेश नंबर एक मध्य प्रदेश आ बागमती प्रदेश के लिए मत पत्र डुवानी भ चुक है टुडे समाचार में अब आर्थिक संबंधी समाचार चादी के दामसम् घटल सोन के दाम आइतोला दु सय रुपियाँ घटिका तिरानबे हजार दु सय रूपया भोन चानी व्यवसाय महासंघ जानकारी दिएको ती तोला पाँच रुपियाँ सटिका एक हजार एक सय पचहत्तर रुपियाँमाोबार भयो आज अन्तराष्ट्रिय सम्बन्धी समाचार में एक गोटे महिला सामूहिक का बलात्कार शिकार भेट दिल्ली महिला आयोग गाजियाबाद पुलिस के पुलिसको अडतिस महिला के सामूहिक संबंध में नोटिस आयोग के प्रमुख स्वाति मालीवाल घटना निर्भया का बलात्कार के स्मरण गरे नै जिक्री के छ दिल्ली निवासी पीडित महिला बोरा में भेटल आयोग जानकारी से हो आयोग के अनुसार हाथ पैर बांधन बाँधल अवस्था में भेटल गुप्तांग में लोहा रेलत आयोग अनुसार रिक्शा के प्रतीक्षा कहाँ छ घटना सोह्र अक्टुबर महिला के जन्मदिन में सहभागी के प्रतीक्षा कसरी समय चार गोटे महिला महिलाको अपहरण गेल सर ई चारू गोटे सङ्गीत दोसर एक गोटे व्यक्ति महिला के दुई दिन धेरै सामूहिक बलात्कार आ यातना देने आरोप आउन के अनुसार ई महिला के दिल्ली के अस्पताल अस्पतालमा इलाज रहल भएर हुँदा अवस्था अत्यन्तै नाजुक देखल गेल व्यस्त टुडे समाचार अखन के लेल ले एतबा उन दोसर समाचार लक उपस्थित हवेटा करब तखन दिन के लेल हम सपना विदा मम्मी छी देखैत रही टीवी टुडे जलपो नमस्कार